बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं सलाहुद्दीन नवालिसी और सिंधी थॉट्स। अॼु सुबुह हिकिड़ी जेका ख़बर आहे उहा ॾाढी गर्दिश करे पई। पोस्ट मां तव्हांजे साम्हूं बि रखां थो, जंहिंमें लिखियलु आहे त पुलिस भर्तीअ जी टेस्ट में 82 मार्कूं खणण बावजूदि फेल थियण ते नौजवान फाहो खाई ज़िंदगीअ जो अंतु आणे छॾियो। हाणे इन पोस्ट खां बाद में ॿिनि क़िस्मनि जा राया असांजे साम्हूं अचनि पिया। हिकु त इहो हुयो त असांजे सिस्टम जो प्रॉब्लम आहे, जंहिंमें अण बराबरीअ जे करे, मेरिट जी लताड़ जे करे नौजवान ज़हनी मर्ज़नि जा शिकार थियनि था, अहिड़े क़िस्म जा अमल कनि था ऐं पंहिंजी ज़िंदगी जी ख़ूबसूरतियुनि जा लीआ विसाए छॾनि था। ॿियो राय इहो हुयो त इन नौजवान काई बि टेस्ट न ॾिनी हुई, घरू ऐं ज़हनी परेशानियुनि जे करे इन पंहिंजे इहो अमल कयो आहे। हाणे मां इन्हनि ॿिन्ही रायनि खे साइड ते रखी करे हिकिड़ो सवाल कयां थो तव्हां खां, त हुन पंहिंजे ज़िंदगीअ जो ॾीओ छो विसायो? WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइज़ेशन जी 2019 जी रिसर्च आहे त 1 लख ते 9 ॼणा माण्हू ख़ुदकुशी कनि था। हाणे 1 लख ते तव्हां अंदाज़ो लॻायो त 2019 में पाकिस्तान जी पॉपुलेशन केतिरी हुई, उनजो रेशो बीठो आहे त 1 लख ते 9 माण्हू ख़ुदकुशी कनि था। वरी चयो त रोज़ानो जे बुनियाद ते केतिरियूं, उन वक़्त जी रिसर्च ॿुधाए थी त 15 खां 35 ख़ुदकुशियूं थियनि थियूं पाकिस्तान में। हाणे इहे उहे आहिनि जेके पुलिस में, असांजे हॉस्पिटल्स में रिपोर्ट थियनि थियूं या सोशल मीडिया ते वायरल थियनि थियूं। ॿियनि जो अंग अखर अञा ग़ाइब हूंदियूं। हाणे जॾहिं हिन जे सबबनि ते वञूं था त उहे कहिड़ा सबब आहिनि जो नौजवान अॼु जो, हाणे वॾी हैरान कंदड़ ॻाल्हि थो ॿुधायां तव्हांखे, त पाकिस्तान जी 64% आबादी नौजवाननि जी आहे। यानी पाकिस्तान जो वॾे में वॾो अंग नौजवाननि ते मुश्तमिल आहे। हाणे जॾहिं इहा कंडीशन बीठी आहे त हिन जा सबब कहिड़ा था थियनि? ज़हनी परेशानियूं, ज़हनी दबाव, मुआशरती मसइला, घरू मसइला, इहे सभु जॾहिं असां हिननि जी लिस्ट कढूं था त किथे न किथे असांजे घणनि फैक्टर्स जा हथ थियनि था असांजे नौजवान खे या इन्हनि इंसाननि खे इन स्टेप ते अची बीहण जे लाइ। मूंखे कंहिं दोस्त चयो त पंहिंजे ज़िंदगीअ जो ॾीओ विसाइणु, हाणे मां कुझु लफ़्ज़ फेसबुक ऐं यूट्यूब जी रिस्ट्रिक्शन्स जे करे बि यूज़ घटि कंदुसि, त पंहिंजे ज़िंदगीअ जो ॾीओ विसाइण जे लाइ वॾी दिलि थी खपे पाण खे इन जॻह ते पहुचाइण लाइ। हाणे हे त उहे आहिनि जेके करनि था, जेके इन कंडीशन में पहुचनि था, उहे केतिरा माण्हू हूंदा? तव्हांजे साम्हूं इहो सवालु। उन खां पोइ 2022 में नेशनल इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ, नेशनल लाइब्रेरी ऑफ मेडिसिन ते हिकु आर्टिकल छाया कयो, जंहिंजो टॉपिक हुयो त स्लीप डिसऑर्डर इन एजुकेशनल कम्युनिटी ऑफ पाकिस्तानी पीपल, यानी पाकिस्तान जे पढ़े लिखे तबिके में निंड जा मसइला। हाणे उन रिसर्च में 1998 माण्हू खयां विया, जंहिंमें मर्द ऐं औरत शामिल हुया। उन्हनि जे रत जा सैंपल्स वरिता विया ऐं उन्हनि जे नतीजनि खे जॾहिं एनालाइज़ कयो वियो त 79% यानी 1584 माण्हू कंहिंमो 1998 में 1584 माण्हू निंड जूं गोरियूं खाइनि था ऐं उन्हनि वटि निंड जा मसइला पाता वञनि था। उन रिसर्च में इहो बि ॿुधायो वियो त हिन जा सबब डिप्रेशन, स्ट्रेस, मूड डिसऑर्डर, पर्सनैलिटी डिसऑर्डर, मोबाइल जो घणो इस्तेमालु, जंहिं सबब जे करे निंड जो मसइलो पेश अचे थो ऐं वॾो हिसो पाकिस्तान जो अॼु बि निंड जूं टैबलेट्स खाए थो। हाणे हिकिड़ो रिसेंटली लाहौर में वाक़ियो थियो, ॾाढो वायरल थियो हिकिड़े केनाल रोड ते, त हिकिड़े ब्लैक वीगो जे दाले मां जेके प्राइवेट गार्ड हुया, कंहिंजा मुहाफ़िज़ हुया, उहे हिकिड़े वापारीअ ते हिकिड़े गाॾीअ मां उनखे लाहे करे उनखे ॾाढी उन्हनि मार ॾिनी आहे। हिकु उते फायर बि कयो आहे। ठीकु आहे। हाणे इहो हिकिड़ो जेको वहशाणो रवैयो आहे उनजो, मां हिकिड़े MBTI एक्सपर्ट जो वीडियो ॿुधां पियो उन मसइले ते। हाणे MBTI छा आहे? उन में पर्सनैलिटी असेसमेंट थींदी आहे। जेके उहे माहिर हूंदा आहिनि कंहिंजी बि शख़्सियत जो हिसो कढण लाइ, त हिन जी शख़्सियत में कहिड़ा फ्लाज़ आहिनि, हिन जी शख़्सियत कहिड़े क़िस्म जी आहे, उहो तजज़ियो पियो करे त असां जॾहिं को गार्ड रखूं था, छा उनजी पर्सनैलिटी असेसमेंट टेस्ट करायूं था? छा उनजी साइकोमेट्रिक टेस्ट करायूं था? त जॾहिं उन माण्हूअ खे हथियार ॾियूं था त उनजी ज़हनी हालत कहिड़ी आहे? हाणे तव्हां ॾिठो त जॾहिं कोई पंहिंजे ज़िंदगी जो अंतु आणे थो त उनजा सबब ज़हनी मर्ज़, साॻी हिकिड़ी लिस्ट खुली त डिप्रेशन जी, एंज़ाइटी जी, मूड डिसऑर्डर जी। अचो निंड जूं टेबलेट्स माण्हू छो थो खाए? छो इन जॻह ते वञी पहुचे थो त हुनखे निंड जी टेबलेट्स जी ज़रूरत पए थी? साॻियो ई मसइलो। अचो जेको वहशाणो रवैयो आहे असांजो, भले उहो कहिड़े बि मकतब फ़िक्र सां, कहिड़े बि शोबे सां इंसान तालुक़ रखे थो, घर में करे थो, मुआशरे में करे थो, स्कूल में करे थो, मदरसे में करे थो, कॉलेज में करे थो, कहिड़ी बि जॻह ते करे थो, उनजो सबब बि किथे न किथे ज़हनी मर्ज़ आहे। हाणे सवाल पैदा थिए थो त असां इन तरफ़ छो था धिकंदा वञूं? मां काफ़ी दफ़ा इहा ॻाल्हि पढ़ी बि आहे, ॿुधाई बि आहे त हाणे जेको ईंदड़ वक़्तु आहे उहो ज़हनी बीमारियुनि जो आहे। ईंदड़ वक़्तु मुआशी मसइलनि जो नाहे,
ज़िंदगी गुज़ारण जे मसइलनि जो न आहे, ईंदड़ वक़्तु ख़ुशीअ जे मसइलनि जो आहे। ऐं असां उन तरफ़ आहिस्ता आहिस्ता वञूं था ऐं कुझु अणवणंदड़ नतीजा असां ॾिसी आया आहियूं ऐं असांजे साम्हूं बि आहिनि। हाणे अचूं था त इन जे सबबनि ते ॻाल्हायूं। सभ खां पहिरियां घरु। हाणे घर में असांजो वॾे में वॾो जेको साइकोलॉजिकल थ्रेट हूंदो आहे उहो इहो हूंदो आहे असांजे रिश्तनि जो कंपेरिज़न। यानी असांजे अगरि कंहिं बि माना रिश्तेदार काई सुठी जॉब अचीव करे वरिती, को बिज़नेस करे वरितो, त हाणे ॿिया जेके असांजे घर वारा हूंदा, असांजे माहौल जेके असांजा रिश्तेदार हूंदा, उहे असांखे किथे न किथे कंपेरिज़न जे कॉम्प्लेक्सिटी में धिके छॾींदा। हुन हिते पहुतो आहे, तूं अञा कुझु न कयो आहे, तूं फेल थी वए, तूं मार्कूं सही न खणी सघे, हो केॾो टॉप थो करे। हर इंसान जी ज़हनी जिस्मानी सलाहियतूं डिफरेंट आहिनि ऐं असां हर हिकु जॻह खे साॻी जॻह ते कंपेरिज़न करे ॾिसो शुरूआति हितां थी थिए। हे असां जेके भयानक नतीजा ॾिसूं था न, ख़ुदकुशियुनि वारा, पंहिंजे इन्हनि दवाउनि वारा, इहे असां जॾहिं इन्हनि मसइलनि ते पहुचूं था, इन जो शुरूआति असांजे घर खां थी थिए। उन खां पोइ हिकिड़ो स्टूडेंट आहे मुंहिंजो, कंहिं टॉपिक ते वीडियो जॾहिं असां ठाहियूं पिया, त मां हिकु पीउ ऐं उन जी धीउ जी तस्वीर खे वॾी हसरत सां ॾिसां पियो ऐं उन्हनि खे बार बार चवां पियो त यार वाह कमाल, मतिलबु उन्हनि ॾाढो ज़बरदस्त कमु कयो आहे। उन्हनि जी वीडियो आहे, इनशाला उहा बि रिसेंटली असां अपलोड कंदासीं। एरोन टीबेक CBT जो कमाल जो माहिर हुयो, उन पंहिंजी ज़िंदगी में कमाल करे ॾेखारियो। वरी उन जी धीउ उन वांगुरु ई कमाल करे अॼु बि उन पंहिंजे शोबे में ख़िदमतूं ॾिए थी, जुदिथ एस्बेक जे नाले सां, ऐं उन किताब बि लिखिया आहिनि। मां सिर्फ़ु उनखे हसरत सां ॾिसी बार बार चवां पियो यार वाह केॾो कमाल आहे, त उहे माहिर आहे। त उन नंढड़े जो सर भला तव्हां हिनखे एॾो एप्रिशिएट छो था कयो? मां चयो मूंखे रश्क अचे थो त हुन कीअं पंहिंजे पीउ जे नक्शे क़दम ते हली करे कमाल कयो आहे। हाणे तव्हां ॿुधायो त लाशऊरी तौर ते मां उन जे ज़हन में कहिड़ो पैगाम विधमि त महारत कमाल वॾी शइ आहे। इहे यादि जॾहिं असां कंहिं ॿार जे साम्हूं मुसलसल पैसे जी तारीफ़ कंदा आहियूं, यार पैसो वॾी शइ आहे, मतिलबु पैसो आहे त हर शइ आहे, जेकर मां वॾो पैसो कमाए, हाणे असां उन जे ज़हन में विझूं था पैसो। अगरि हिते असां महारत जी तारीफ़ कयूं त हो माहिर थी पैसो कमाइण खे तरजीह ॾींदो। पर जॾहिं तव्हां मुसलसल सिर्फ़ु पैसो चवंदो त पोइ हाणे पैसो कहिड़े रस्ते सां थो अचे, हुन जे लाइ इहो मसइलो न आहे। जॾहिं मसइलो ई पैसो आहे त पैसो कहिड़े बि तरीक़े सां ईंदो, हू हुनखे तरजीह न ॾींदो। पर जॾहिं असां तव्हां एप्रिशिएट कंदासीं महारत खे, असां तव्हां एप्रिशिएट कंदासीं कमाल खे, त हो कमाल जे तरफ़ वेंदो, पैसो असांजो उन मां ऑटोमेटिकली ठही वेंदो। मूंखे कंहिं बुज़ुर्ग जा लफ़्ज़ यादि आहिनि त मूंखे चए पियो यार तूं जेका आहे न पंहिंजे कम में महिनत कर, तूं पंहिंजो पाण मञाए, पंहिंजो पाण मञाए ॾेखार, कमु कर, माना उन में तूं पंहिंजो इश्क पैदा कर। पैसो प्राइमरी शइ आहे, उहो अची वेंदो। जॾहिं ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां कोई बि एक्सपर्टीज़ वारो कमु कंदव त पैसो त ईंदो। हाणे कहिड़ी ॻाल्हि असांजे ज़हन में विधी थी वञे, उहा असां तव्हां हिन ॻाल्हि जा गवाह बि आहियूं, ज़िम्मेवार बि आहियूं त असां पंहिंजे ॿारनि में कहिड़ो ज़हर था फैलायूं। उन खां पोइ असांजो जेको मुआशिरे जो आहे स्कूल, छा असांजे उस्ताद जी साइकोमेट्रिक टेस्ट थिए थी? छा उहो नफ़्सियाती तौर फिट आहे? उहो कहिड़ी दुश्मनी थो करे यूनिवर्सिटीअ जो प्रोफेसर? अगरि तव्हां हुनजो प्रोफाइल चेक कयो त हीअ लिस्ट हाँ फाड़े छॾींदी त फलाणे मुल्क मां कयो, त उनखे इहा ख़बर न आहे त भरे क्लास में अगरि कंहिं नंढड़ीअ जी, कंहिं नौजवान जी मां काई लफ़्ज़ी इंसल्ट कंदुमि त उनजी शख़्सियत ते केॾो बुरो असरु पवंदो। ऐं उन खां पोइ केतिरो हू उन में सफ़र कंदो। कॉलेजनि में अचो, स्कूलनि में अचो, त असां वटि उन उस्ताद जी नफ़्सियाती फिटनेस खे ॾिठो वञे त छा ही एबल आहे? छो त मुस्तक़बिल जूं, मुल्क जूं, दुनिया जे वॾनि वॾनि शोबनि जूं वाॻूं उन ॿार जे हथ में। अॼु ॿार सुभाणे जो पीउ, सुभाणे जो ऑफिसर, सुभाणे जो ब्यूरोक्रेट, सुभाणे जो तव्हांजो अॻुवान थियण वारो आहे, उनखे डैमेज करण वारो ज़हनी मरीज़ आहे। हाणे अगरि मां बार बार चवंदो आहियां त इहे मर्ज़ को वॾो मसइलो न आहे। जीअं तव्हां जिस्म जी हर बीमारीअ खे प्राउडली ॿुधायो त यार मूंखे कामुन थी पियो आहे, मूंखे साईं हुन खां पोइ बैक बोन पेन पियो आहे, मूंखे फलाणी बीमारी आहे, उहे ॿुधायो था फ़ख़ुर सां। अगरि ही बि को प्रॉब्लम चयो आहे त हिन जो हल मौजूदु आहे। वॾनि तरक़ी याफ़्ता मुल्कनि में अगरि इदारे खे इहा ख़बर पए न त हे जेको एम्प्लॉई आहे उहो ज़हनी मसइलनि खे माना उन मां गुज़रे थो ऐं दवाऊं थो खाए, उनखे रेस्ट ॾेई छॾींदा। हुननि वटि वॾे में वॾो भउ हूंदो आहे, कुलीग खे न ॿुधाईंदा आहिनि त मुंहिंजो ज़हनी मसइलो आहे, हुनखे भउ थींदो, छो त ख़बर पवंदी त मूंखे उहो इदारो ख़ारिज करे छॾींदो, चवंदो त बाबा तूं मोकल ते हलियो वञे, तूं जेसिताईं सही थी वञे। वरी हुनजे उन खां पोइ वरी डॉक्टर सां कंसर्न थींदो, उहो अप्रूवल ॾींदो, हे सही आहे, पोइ वञी हुनखे जॉइन कराईंदा। छा असां वटि अहिड़ो माहौल आहे? न आहे। उन खां पोइ असांजो मुआशिरो। हाणे मुआशिरो असांखे यकीन के जॾहिं बि असां को पेपर ॾींदा आहियूं न, असांखे न पेपर जे पढ़ाईअ जी परेशानी हूंदी आहे,
न उनखे जेको आहे अटेम्प करण जी असांखे परेशानी हूंदी आहे त असां इन पेपर में निकिरण खां पोइ ॿाहिरि वेठल ज़हनी मरीज़ सां कीअं मोड़ींदासीं, त छो तूं न करे सघे। हाणे अगरि कोई 100 सवालनि जो पेपर आहे त छा सॼी उमिरि उन उहे ई 100 सवाल पढ़िया हूंदा जेके उन्हनि पेपर में न आहिनि, कुझु शइ वक़्तु पोइ ते बि थींदियूं आहिनि। पर असांखे कहिड़े तरफ़ धिकियो वेंदो आहे मुआशिरे में, असांखे छा माना ज़हन में विधो वेंदो आहे, फेल्यूअर, तव्हांखे औलाद छो नथी थिए, तुंहिंजी इनकम केतिरी आहे। हाणे मूंखे केॾो कंहिं चयो त बाबा तूं कमीशन छो नथो खणे। हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर इंसान जूं पंहिंजूं सलाहियतूं आहिनि। तव्हां लता खे सचिन तेंदुलकर वारी परफॉर्मेंस छो था डिमांड कयो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुनजी हिकिड़ी पंहिंजी पर्सनैलिटी आहे, हुनजी पंहिंजी पर्सनैलिटी आहे। तव्हां हिकिड़े नौजवान जेको हजाम को कमु करे थो उनखे तव्हां डिग्रेड कीअं था करे सघो, जॾहिं तव्हांजे मुआशिरे मां इहो हजम निकिरी वञे त तव्हांजो मुआशिरो अनबैलेंस थी वेंदो। यानी हर इंसान जी हर शोबे जी हिकिड़ी वर्थ आहे, इहो असांखे सम्झणो पवंदो। मूंखे हिते चार्ली जा जुमिला यादि अची वञनि था त ज़िंदगी ॾाढी भली थी सघे थी अगरि माण्हू असांखे अकेलो छॾे ॾियनि। तव्हां असां केरु थींदा आहियूं कंहिंजी ज़िंदगी जा फ़ैसिला करण वारा, कंहिंजो कंपेरिजन करण वारा, कामयाबी नाकामीअ जो स्टैम्प लॻाइण वारा। इन्हनि सभिनीनि शयुनि असांजे अॼु जे नौजवान खे, अॼु जे इंसान खे डिप्रेशन में विधो आहे। हालांकि ज़िंदगी गुज़ारणो वॾे में वॾो हुनर आहे, अगरि उहो ज़िंदगी गुज़ारे थो जेको बि हुनजो ज़रिए मुआश आहे त हिकिड़े मुआशिरे खे बैलेंस रहण जे लाइ इहे बि शयूं हुनजी ख़ूबसूरती आहिनि। असांखे मोचीअ जी बि ज़रूरत आहे, असांखे स्वीपर जी बि ज़रूरत आहे, असांखे सुठे वीडियोग्राफर जी बि ज़रूरत आहे, सुठे आर्टिस्ट जी बि ज़रूरत आहे। सो इहो ई सबबु आहे त अॼु बि तव्हांजो नौजवान छोकिरियूं सुठो सुठो आर्ट कंदे बि आर्ट में न वेंदियूं, छो त स्कोप न आहे। हाणे इहो जॾहिं स्कोप न आहे ऐं ॿिए कंहिं शोबे में हलियूं वेंदियूं त तव्हां छा था सम्झो हुनजे ज़हन जी छा हालत बचंदी, हुन में हू कॉम्पिटिशन न करे सघंदी। उन खां पोइ जेको वॾे में वॾो अलमियो आहे जेको असां सभु रोईंदा आहियूं, सिस्टम। हाणे जीअं तव्हांखे मां पहिरीं ख़बर ॿुधाई त 83 मार्कूं खणण वारे नौजवान, हलो उन ते ख़ुदकुशी न कई, पर अलाए केतिरा ॿार अॼु बि मूंखे माण्हुनि खे सुञाणा थो जिन हर मैदान में सुठियूं मार्कूं खयूं आहिनि, कॉम्पिटेंट आहिनि, इंटरव्यू में फेल, उन्हनि खे नाहे खयो वियो। हाणे सिधी सही सिस्टम जी ख़राबी आहे। उन इन मुआशिरे में अहिड़े क़िस्म जी रवायत विझी छॾी आहे त हाणे कोई बि नौजवान जॾहिं महिनत करे थो त वॾो ख़ौफ़ हुनखे इहो आहे त जॾहिं मां पास थी वेंदुमि त मूंखां पोइ पैसा घुरंदा। हाणे मुंहिंजो उस्तादु आहे, मूंखे हुन पढ़ायो आहे, कमाल जी उनजी हिकिड़ी डिग्री थियल आहे, हुन सब्जेक्ट जो माहिर आहे, पर चए पियो त मां कंहिं इंटरव्यू में मुंहिंजे मूं वटि पैसा न हुआ ऐं उहो हुन में सिलेक्ट न थियो, उहो लेक्चरर न थियो। हुन में वॾी सलाहियत हुई, सिर्फ़ु हुन हिकिड़े सबब जे करे मुंहिंजी पूरी ज़िंदगी दादा हाणे पैसा काॾो हाणे, माना माण्हू पढ़े न पैसा गॾु करे, ऐं सिस्टम बि असांखे हुन तरफ़ धिके थो। पंजाब में रिसेंटली असांजी विज़िट थी, यकीन कंदो जंहिंसां मिलूं पिया उहो फ्रीलांसर हुयो, उन का बि असांखे अहिड़ी शइ न ॾसी त मां कई नौकिरीअ जे लाइ तयारी थो कयां। हिन वक़्तु दुनिया जो घुरिजूं मट आहिनि, हिन वक़्तु गूगल जहिड़ा वॾा वॾा इदारा तव्हांजे एक्सपर्टीज़ ते तव्हांखे हायर कनि था, न कि तव्हांजे डिग्रीज़ ते। हाणे अहिड़े क़िस्म जो जॾहिं असां माहौल पैदा कंदासीं त तव्हां सुठो पंहिंजो पाण ॿियनि शोबनि में मञाए करे कमाल हासिल करे सघो था। तव्हां हिन हिकिड़ी शइ जे कॾ रही करे ऐं सिस्टम बि जॾहिं तव्हां सम्झो था त हुन सिस्टम खे माइफुट कयो, तव्हां ॿिए तरफ़ मूव कयो ऐं हू नौकिरीअ मायूं था सम्झनि। पंजाब, हाणे तव्हां माना अगरि ॿियनि मुल्कनि जो मिसाल मां न ॾींदुमि, पंजाब जो वॾो हिसो तव्हांखे मुख़्तलिफ़ शोबनि में कमु कंदे नज़र ईंदो। उनजे लाइ इहो मैटर नथो करे त मूंखे गवर्नमेंट जॉब लाइ ई जेको आहे सो कमु करणो आहे, पर हू अॼु दुनिया जे वॾनि वॾनि शोबनि में पाण मञाइनि था, ॿार रहनि था, दुनिया था घुमनि। कंहिंजी तव्हांजे सरकारी मुलाज़िम जी रिटायरमेंट हुननि जे महीने ॾेढ जी अर्निंग हूंदी आहे। हाणे असां तव्हांजी जेका इख़लाक़ी ज़िम्मेवारी आहे न, तव्हां कंहिं इंसान खे छॾे ॾियो, हू पंहिंजो पाण मञाए वेंदो, हू पंहिंजो पाण सां कम्यूनिकेट थी करे को न को रस्तो कढी करे उन में कमु करे वेंदो। तव्हां हुनजी डिक्टेशन न थियो, तव्हां हुनखे मायूस न कयो। हाणे अक्सर वीडियोज़ जॾहिं कोई यूट्यूब ते कमु स्टार्ट कंदो आहे त पहिरीं क्रिटिसाइज़ त हुनजा दोस्त, हुनजो रिश्तेदार हुनते कंदा आहिनि, को सपोर्ट न आहे कंदो, उन ते मिमिक्रीज़ कंदा आहिनि। हाणे माना हुनखे महफ़िल में वेही करे हुनजे जुमिलनि ते हुनखे टोकींदा आहिनि। माना अणॼाणाईअ में तव्हां हुनजे शौक़ खे बि लताड़ियो था ऐं प्लस में जॾहिं हलो ठीकु आहे हुन उहो कमु छॾियो कंहिं ॿिए उब ते कम में लॻंदो त उहो स्ट्रेस जो शिकार थींदो। ऐं यकीननि जेको ईंदड़ वक़्तु आहे, वरी बि चवां थो त असां वटि ख़ुशीअ जो मसइलो आहे ऐं ख़ुशीअ जो मसइलो असां तव्हां पैदा कंदासीं ऐं पैदा कयूं पिया। असां अणॼाणीअ में अहिड़ा ॿिज था पोखियूं जेके असांजे ईंदड़ नसलनि खे ॾी वेंदा। मौलाना रूमी जा कमाल जा जुमिला आहिनि त पंहिंजो बोझ हल्को कयो त जीअं तव्हां उॾरी सघो, बोझ सां न उॾरी सघंदव। तव्हांखे जेके परेशान कनि थियूं न शयूं, इन्हनि सां तव्हां फेस करे सघो था, इन्हनि में तब्दीली अची वेंदी, पर तव्हांखे लेट गो करणु अचे ऐं तव्हांखे इट्स ओके करणु अचे, को मसइलो न आहे। फेल थियणु, पोइते थियणु, कुझु न करे ॾेखारणु, इहो ज़िंदगी जो हिसो आहे।
मां चवंदो आहियां त माना हैफ़ उन्हनि ते आहे जेके उथिया ई कोन, जिन कोशिशि कई उन्हनि त कमाल कयो, उहे निकिता त सही। हाणे असां तव्हांजो इख़लाक़ी फ़र्ज़ु आहे असां पंहिंजे मुआशिरे में इहा जेका डिप्रेशन एंज़ाइटी जेका घुटनि वारो माहौल आहे इन में ऑक्सीजन जो कमु कयूं। चार्ली जा हिकिड़ा ॿिया लफ़्ज़ बि मूंखे यादि पवनि था त मां ख़ुदा मां राज़ी आहियां, मसइलो मूंखे इंसान मां आहे। सो अचो त इंसान हिक ॿिए जे लाइ मसइलो न बणिजूं, ख़ुशीअ जो सबबु बणिजूं। ऐं जिते जिते जेका जेका लफ़्ज़ी इख़लाक़ी पंहिंजे पोस्ट जे लिहाज़ खां कंहिं बि इंसान में आसानी विराए सघो था त आसानी विरायो। ख़ुदा ताला तव्हां असांखे खोड़ सारियूं ख़ुशियूं नसीब करे, सलामत हूंदो। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।